अरे रुक। अरे, कहाँ भागत हस? अरे रुक जा। अरे, आज तो मैं तोला नहीं छोड़ूं। अरे रुक तो पुष्पा। नहीं ना बल्लू, ये सब अभी नहीं, शादी के बाद। थोड़कुन और नजदीक आ ना। नहीं, शादी के बाद। ओहो, तैं तो ऐसे समझथस कि मैं तोर ले शादी नहीं करूं। आज करहूं, कल करहूं बोल बोल के तैं पूरा साल निकाल देस। पता नहीं मोर संग शादी कब करबे तेला। अरे मोर जान, शादी तो मैं ह तोर ले करहूं। बस एक बार पैसा वाला बन जाने दे, फिर चट शादी, पट सुहाग रात। पैसा कमाए बर काम करना पड़थे, अउ तैं कुछू काम नहीं करस। अरे काम धाम करके कोन पैसा कमाथे, जो मैं पैसा कमाहूं? पंडित मन कहिथे कि मोर हाथ म राजयोग हे। देखबे, एक ना एक दिन मोर करा रुपया, पैसा, गाड़ी, बंगला, सब कुछ होही। फिर तैं मोर रानी और मैं तोर गुलाम। वाह रे मोर गुलाम, बात बनाना तो कोई तोर से सीखे।